नमस्कार। मैं आपके सामने एक पोइट्री कहने जा रहा हूँ, जो कि हमारे आसपास की चीज़ों से ही रिलेटेड है। जो आप सुनेंगे तो आपको ज़रूर उसमें कुछ रिलेवेंट चीज़ दिखेगा, संबंधित चीज़ दिखेगी। परंतु मैं इस पोइट्री को अपनी भाषा, अंगिका भाषा, जो कि अंग प्रदेश भागलपुर की भाषा है, उस भाषा में मैं कहने जा रहा हूँ। जो भी मेरे लोग, दोस्त जो भी हैं, जो ये भाषा नहीं जानते हैं, उनके लिए मैंने डिस्क्रिप्शन में हिंदी अनुवाद वहाँ पे दे दिया है, आप वहाँ से देख सकते हैं। और अगर आपको अच्छा लगे तो कृपया शेयर ज़रूर कीजिएगा। और जो भी मेरे भागलपुर के लोग हैं, जो भी इस भाषा के लोग हैं, वो लोग जो भी सुने, अगर आपको अच्छा लगे तो कृपया शेयर ज़रूर कीजिएगा अपनी इस भाषा को ज़्यादा से ज़्यादा फैलाने में। तो चलिए, शुरू करते हैं। खुद का खुद सा सवाल कर लो करो, खुद का खुद सा सवाल कर लो करो, कर लो हलो कामों के हिसाब कर लो करो। खुद का खुद सा सवाल कर लो करो, कर लो हलो कामों के हिसाब कर लो करो। अगर करला छो कोई गलती तो स्वीकार कर लो करो और दूसरा रो गलती का माफ कर लो करो। खुद का होशियार और दूसरा का बुड़बक समझना बंद करो। खुद का होशियार और दूसरा का बुड़बक समझना बंद करो। अपनो जीवन रो हेनो प्रबंध करो कि सब भय से अच्छा संबंध करो। खुद का होशियार और दूसरा का बुड़बक समझना बंद करो। अपनो जीवन रो हेनो प्रबंध करो कि सब भय से अच्छा संबंध करो। अपने एक नए होलिए जकरा घमंड छै, अपने एक नए होलिए जकरा घमंड छै, सभे यहाँ पर एका पर एक प्रचंड छै। अपने एक नए होलिए जकरा घमंड छै, सभे यहाँ पर एका पर एक प्रचंड छै। महान शक्तिशाली इतिहास ही जकरो मेरुदंड छलै, महान शक्तिशाली इतिहास ही जकरो मेरुदंड छलै, हौ आय भारतवर्ष भी खंड खंड छै, हौ आय भारतवर्ष भी खंड खंड छै। जोन पैसा के अज्ञानता पर तोह दम भरे छौ, जोन पैसा के अज्ञानता पर तोह दम भरे छौ, दम भरे से पहला ओकरो चंचलता समझे छौ। जोन पैसा के अज्ञानता पर तोह दम भरे छौ, दम भरे से पहला ओकरो चंचलता समझे छौ। हौ कल नहीं छले, आय छै, हौ आय छै, कल नहीं होते। हौ कल नहीं छले, आय छै, हौ आय छै, कल नहीं होते। औकात के बात करी के तोहन लोगों से मिलना जुलना बंद करी देलहुँ। औकात के बात करी के तोहन लोगों से मिलना जुलना बंद करी देलहुँ। कभी है देखलौ कि पैसा का मानवता से ज्यादा अहमियत कहना दिलौ? कभी है देखलौ कि पैसा का मानवता से ज्यादा अहमियत कहना दिलौ? पैसा नहीं, मानवता रो बात करो। पैसा नहीं, मानवता के बात करो। छोटका बड़का, उच्चा नीचा, सभ्य से समानता के बात करो। पैसा नहीं, मानवता के बात करो। छोटका बड़का, उच्चा नीचा, सभ्य से समानता के बात करो। मानवता में ही प्रसन्नता छै, खुद का और सभ्य का यही कहलो करो। मानवता में ही प्रसन्नता छै, खुद का और दूसरा का यही कहलो करो। और बाकी करलो हलो कामों के हिसाब करलो करो, करलो हलो कामों के हिसाब करलो करो। धन्यवाद। अगर आपको ये मेरी पोइट्री अच्छी लगी तो कृपया इसको शेयर ज़रूर कीजिए, मेरे चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए और ज़्यादा से ज़्यादा लोगों तक फैलाइए। धन्यवाद।